ICC वर्ल्ड कप 2023 अॼु पाकिस्तान ऐं न्यूज़ीलैंड जी टीमुनि विच में अहम मैच थींदो। सेमीफाइनल जी ड्रोड़ में क़ौमी टीम खे न्यूज़ीलैंड खे शिकस्त ॾियणी पवंदी। आलमी इवेंट जी 35 मैच में पाकिस्तान न्यूज़ीलैंड जूं टीमूं पाकिस्तान जे वक़्त मूजिबि 10 वॻे भारत जे शहर बेंगलोर में मुहारो अटकाईंदियूं। बेंगलोर में अॼु मैच दौरान बरसात जो इम्कान। इसराइल जी फ़ौज जा अल कुद्दुस इस्पताल बाद अल शिफ़ा इस्पताल ते हमला, वॾे अंग में शहादतुनि जो ख़दशो। गुज़िरियल 24 कलाकनि दौरान बमबारी सबबि 100 फ़लस्तीनी शहीद थियल फ़लस्तीनियुनि जो अंग 10,000 खां वधी वियो। इसराइल जी फ़ौज अल शिफ़ा इस्पताल ते बमबारी कंदे एतिराफ़ कयो आहे त हमास दहशतगर्दनि खे निशानो बणायो आहे। फ़लस्तीन जे सिहत वारी वज़ारत इसराइल जी दावाउनि खे रद्द करे छॾियो। फ़लस्तीन जी मुज़ाहिमती तहरीक हमास जा इसराइल जी फ़ौज ते हमला, 6 टैंकुनि समेत 9 फ़ौजी गाॾियुनि खे तबाह कयो वियो। परॾेही मीडिया मूजिबि हमास जे हमलनि में इसराइली ऑफिसर समेत 19 ॼणा मारिजी विया आहिनि। हमास या इसराइल जे बटालियन जे हेडक्वार्टर ते बि हमला, हमास जे बटालियन ते ड्रोन हमले सां जानी नुक़सान जी दावा। अमेरिका जे परॾेही वज़ीर हिकु भेरो ॿीहर गाज़ा में इसराइल जी बर्बरीअ जी हिमायत करे छॾी। अमेरिकी परॾेही वज़ीर एंटोनी ब्लिंकन जी इसराइल जे वज़ीर आज़म नेतन्याहू सां मुलाक़ात दौरान ॿिन्ही अॻवाननि विच में हमास पारां 241 शहरनि जी आज़ादीअ ताईं आरज़ी जंगबंदी जो इम्कान रद्द। गवादर वेझो दहशतगर्दनि जो सिक्योरिटी फोर्सिस ते हमलो, 14 जवान शहीद थी विया। सिक्योरिटी फोर्सिस जूं 2 गाॾियूं पसनी खां औरमाड़ा वञी रहियूं हुयूं त दहशतगर्दनि हमलो करे ॾिनो। दहशतगर्दनि जे हमले में 14 जवाननि शहादत माणी। ISPR जी पधिराई, दहशतगर्दनि जे ख़ात्मे लाइ इलाइक़े में ऑपरेशन जारी। ISPR जो चवणु आहे त सिक्योरिटी फोर्सिस मुल्क मां दहशतगर्दीअ जी लानत ख़तमु करण लाइ पुरअज़्म आहे। डेरा इस्माइल खान में सिक्योरिटी फोर्सिस जो ऑपरेशन, हिकु दहशतगर्द मारिजी वियो, 2 ज़ख़्मी। मारिजी वियल दहशतगर्द पाबंदी मढ़ियल TTP जो आपघाती बमबार हो। लकी मरवत वारे इलाइक़े में फोर्सिस सां चकरियुनि दौरान बि हिकु दहशतगर्द मारिजी वियो। फायरिंग जी ॾे वठ जे नतीजे में पाक फ़ौज जा 2 जवान बि शहीद थी विया। ISPR मूजिबि डेरा इस्माइल खान जे कोलाची वारे इलाइक़े में बारूदी सुरंग जे धमाके में बि हिकु जवान शहीद थी वियो। शहीद हवलदार शाहिद इक़बाल मीरपुर ख़ास जो रहवासी हो। दहशतगर्दनि जे नापाक इरादनि खे कामयाब थियण न ॾींदासीं। बुज़दिलाना हमला क़ौम ऐं जवाननि जे हौसलनि खे कमज़ोर नथा करे सघनि। क़ौम दहशतगर्दीअ ख़िलाफ़ सिक्योरिटी फोर्सिस सां गॾु बीठल आहे। निगरान वज़ीर आज़म अनवारुल हक़ काकड़ पारां सिक्योरिटी फोर्सिस जे काफ़िले ते हमले जी मज़म्मत। संदसि चवणु आहे त जवाननि मुल्की हिफ़ाज़त लाइ पंहिंजूं जानियूं क़ुर्बान कयूं। क़ौम खे पंहिंजनि शहीदनि ते फ़ख़्रु आहे। सभिनी खे इलेक्शन जे चंड जूं मुबारकूं हुजनि। 8 फ़रवरी ते चूंडूं थियणु घुरिजनि। अॼु इलेक्शन कमीशन बाक़ाइदा ऐलान करे छॾियो। सुठो थिए हा त सुप्रीम कोर्ट खे मुदाख़लत न करणी पए हा। पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारीअ जी कराची में मीडिया सां ॻाल्हि ॿोल। संदसि चवणु आहे त अहिड़ियूं चूंडूं ॿुधायूं वञनि जंहिंमें पीपल्स पार्टी खे लेवल प्लेइंग फील्ड मिली हुजे। लेवल प्लेइंग फील्ड न हुअण बावजूदि पीपल्स पार्टी हुकूमत ठाही हुई। ईंदड़ हुकूमत में पीपल्स पार्टी ठाहींदी। PTI समेत समूरियुनि पार्टियुनि खे मीसाक जमूरियत ते अचणु घुरिजे। ऐं डोकरी में तेज़ रफ़्तार कार भित सां टकराइजण सबबि 2 ॼणा फौत, 1 ज़ख़्मी। हादसे में एहसान जरवार ऐं अहसन अंसारी फौत। अली ॾिनो डेरो जी हालत ॻणितीअ जोगी, लाड़काणे जे इस्पताल मुंतक़िल।